जम्मू कश्मीरा दा पैह्ला मॉडल स्कूल, प्राइमरी स्कूल, जेह्ड़ा अखनूर दे ज्यौड़ियां इलाके च अप्पर रजवाल च, इक ऐसा स्कूल जेह्दे अंदर मजा गै आई जंदा बच्चें गी पढ़ने दा। हर फैसिलिटी उस स्कूल च ऐ। इस स्कूल च उम्मीद नाम दी इक संस्था ऐ, टीम उम्मीद, उं'दी टीम गेई, उ'नें बच्चें कन्नै मुलाकात कीती, उं'दे कन्नै इंटरैक्शन होई, बच्चें गी कताबां, पैन, जुराबां, स्वैटर होर मता सारा समान जेह्ड़ा टीम उम्मीद ने उत्थै उ'नेंगी वितरित कीता। टीम उम्मीद मते सारे स्कूलें च जंदी ऐ और खास करियै रूरल एरिया च बड़ा अच्छा कम्म करी दी ऐ। जेह्ड़े चेयरमैन न, अर्णव लंगर जेह्ड़े इं'दा नांऽ ऐ, ओह् बहुत अच्छा कम्म करदे न और उं'दे कन्नै जेह्ड़ी पूरी टीम ऐ, ओह् बी ग्राएं पिंडें च जेह्ड़े स्कूल न, उं'दे च जाइयै स्कूलें दे बिच बच्चें गी ओह् मोटिवेट करदे न, उ'नेंगी समान प्रोवाइड करदे न और जेह्ड़े गरीब बच्चे न, उं'दी मदद बी करदे न। स्कूल दी जेह्ड़ी उत्थै टीचर न, आशा रानी होर, उ'नें इस पूरी टीम दा thanks बी कीता। तुस वीडियो दिक्खो, बड़ा अच्छा वीडियो ऐ इस स्कूल दा। असें पैह्लें बी इक बारी खबर चलाई ही कि नार्थ इंडिया च एह् स्कूल नंबर 1 ऐ, पूरे नार्थ इंडिया च। और एह् साढ़े जम्मू दे अखनूर विधान सभा दा ज्यौड़ियां जेह्ड़ा इलाका ऐ, उत्थै अप्पर रजवाल च एह् प्राइमरी स्कूल ऐ और बहुत अच्छा स्कूल ऐ। असें पैह्लें बी इक बार न्हाड़ी खबर चलाई। जय श्री राम जी। आज हमारी एनजीओ उम्मीद की टीम जो है, रजवाल स्कूल में आई है, गवर्नमेंट स्कूल में, प्राइमरी स्कूल जो है, जो कि हम यहाँ पे आए, हमें काफ़ी अच्छा लगा, बहुत ही अच्छा एक्सपीरियंस था। और अगर हम एजुकेशन लेवल की और मैनेजमेंट की बात करें तो मैं रोशन सर उनका दिल से शुक्रिया करता हूँ कि आज के टाइम पे भी ऐसे एक्टिव टीचर्स हैं जो अपनी सैलरी से पैसे देके और स्कूल चला रहे हैं। बहुत ही अच्छी चीज़ है। गवर्नमेंट सपोर्ट तो होता ही है, उसके बावजूद कई कमियां रह जाती है जिनको रोशन सर जैसे लोग जो है मिलके पूरा करते हैं। हमारी पूरी टीम बहुत खुश है और हमारे छोटे से एफर्ट्स हैं। चलो, पढ़ाई तो बहुत अच्छी चल रही है, उसके साथ साथ कुछ ऐसी चीज़ें होती हैं जो डेली रिक्वायरमेंट्स में होती हैं बच्चों के लिए। चेयरमैन हैं और इनके साथ इनकी टीम पूरी, मेहरा साहब हैं, जहाँ नेहा मैडम जी ने जो ये सामान बच्चों के लिए भेजा है, बहुत छोटी छोटी आइटमें बच्चों के लिए, ग्लव्स हैं, टोपियाँ हैं। और ख़ास करके मैं ये, इसके अलावा और भी गौशाला में बहुत सारा इनके एफर्ट रहते हैं, गौशाला में बहुत सारा योगदान रहता है। बाकी और भी कहीं गरीब, इनका एफर्ट जो होता है, मैं हर जगह देखता हूँ, कोई बीमार पड़ जाता है, वहाँ ये पहुँच जाते हैं, कोई ऐसा एक्सीडेंट हो जाता है, वहाँ ये पहुँच जाते हैं, गौशाला में पहुँच जाते हैं। और कहाँ जो किसी बच्ची की शादी है या किसी का ऐसे कोई नुकसान हो गया, वहाँ ये पहुँच जाते हैं। हम खास करके उम्मीद टीम का और इनकी खास कर चेयरमैन अर्णव जी का और इनके साथियों का बहुत बहुत धन्यवाद करता हूँ, क्योंकि साथियो, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना और कमेंट्स भी करना। शेयरिंग घट्ट होआ दी ऐ, थोड़ा ज्यादा करो और अपने मुद्दे भी ज्यादा भेजो। खबर दे कैप्शन दे विच व्हाट्सएप नंबर दित्ते दा, ओह्दे पर भेजदे रवो ताकि अस अपने प्रोग्राम च शामिल करचै। हून दूआ वीडियो तुसेंगी दस्सने आं। दूआ वीडियो ऐ अखनूर दा। अखनूर हरि मंदर शमशान घाट ऐ, उत्थै इक संस्कार हा और अखनूर दे जेह्ड़े आल जे एंड के हैंडीकैप्स एसोसिएशन दे प्रधान न सुशील शर्मा जी, ओह् गे। उ'नेंगी मती सारी दिक्कत आई उत्थै जाने दी, क्योंकि गेट नंबर 2 बंद हा। गड्डी लेइयै गे, गड्डी बाह्र खलेरनी पेई। ओह्दे बाद च दिव्यांग न ते बड़ा मुश्कल होआ उ'नेंगी शमशान घाट दे अंदर पुज्जने आस्तै। और उ'नें इक वीडियो बनाई ऐ ते और अपील कीती ऐ कि कम से कम सवेरे 8 कोला लेइयै शामीं 5 बजे धोड़ी हरि मंदर शमशान घाट ऐ जेह्ड़ा, ओह्दा जेह्ड़ा गेट ऐ, एह् खोह्लेआ जा। एह् जेह्ड़ा हरि मंदर शमशान घाट ऐ, उत्थै इक टीम ऐ अखनूर दी, ओह् बड़ा अच्छा कम्म करदी ऐ टीम जेह्ड़ी, टिंकू प्रधान होर जां बाकी रमन होर, एह् पूरी टीम जेह्ड़ी ऐ, इस केह्ड़े पूरे इलाके च, अखनूर दे बिच खास करियै सोशल वर्क आस्तै एह् बहुत अच्छा कम्म करदी ऐ। मेरी उं'दे अग्गें अपील ऐ कि सुशील हुंदी जेह्ड़ी एह् डिमांड ऐ, उसी थोह्ड़ा ध्यान च रक्खेआ जा और जो बी फैसिलिटी प्रोवाइड करवाई सकदे न, खास करियै दिव्यांग जेह्ड़े लोक न, इं'दे आस्तै पुज्जना मुश्कल होई जंदा ऐ, इस बक्खी थोह्ड़ा ध्यान दित्ता जा। नमस्कार दोस्तों, देखिए आज ये हरमिंदर मंदिर शमशान घाट, जहाँ पे किसी की मृत्यु हो गई थी, हम वहाँ उसके संस्कार में लकड़ी देने आए थे। तो हमने सोचा कि ये गेट नंबर 2 खुला होता है, वो गाड़ी लेके आए मेरे साथ जो मेरे सज्जन हैं, मगर यहाँ अफसोस के साथ कहना पड़ा कि गाड़ी जो गेट है वो उसको ताला लगा रखा है। हमारा कहने का मतलब ये है, अगर ये लोग इतनी अच्छी ग्राउंड बना रखी है पीछे पार्किंग के लिए, लकड़ियों वालों ने भी अपने बंद कर रखा है सब कुछ, तो फिर ये गेट क्यों बंद है? कम से कम सुबह 8 बजे से लेकर शाम 5 बजे तक इसको खुला रखें। कोई भी व्यक्ति जो मृत्यु को प्राप्त होता है, उसको यहाँ ला के संस्कार करना होता है। कुछ लोग जो मेरे जैसे होते हैं, वो नहीं चल सकते हैं, उनकी गाड़ियाँ अंदर चली जाएँ, कोई अफसोस नहीं। मगर मुझे हैरानगी लगती है कि जो भी संस्था या जो भी सोसाइटी इसको हैंडल कर रही है, उसको इस तरफ ध्यान क्यों नहीं जाता। मैं यही कहूँगा कि इसको खुला रखा जाए और हम जैसे लोगों को सहूलत मिले। ओह्दे बाद च अग्गें चलने आं। एह् तुसें वीडियो दिक्खेआ होना, सुशील होर अपनी पूरी अपील दस्सा दे। ओह्दे बाद चलने आं, साढ़े कोल त्रीया वीडियो जेह्ड़ा ऐ परगवाल दा। अखनूर दा सब डिवीजन परगवाल। परगवाल दे बिच इक ग्राउंड ऐ, उत्थै बार्डर एरिया, इक बक्खी पाकिस्तान ऐ, दूई बक्खी दरेआ चनाब ऐ, हर बक्खी दा मार लोकें गी पौंदी ऐ। उत्थै इक ग्राउंड ऐ, उस ग्राउंड दे बिच बच्चे खेलदे न, वालीबाल जां मते सारियां गेमां उत्थै चलदियां न। उत्थै लाइट निं ऐ, ओह्दी बड़ी दिक्कत ही। इत्थूं दे जेह्ड़े जागत हे, जेह्ड़े युवा हे, उ'नें एमएलए अखनूर मोहन लाल हुंदे अग्गें अपील कीती, उ'नें हून उत्थै लाइटां जेह्ड़ियां न मुहैया करवाई ओड़ियां न। विपिन मन्हास, अंकुश मन्हास, रोहित सिंह, पवन मन्हास, निखिल मन्हास ते विनय, इ'नें मोहन हुंदा thanks कीता ऐ एमएलए साहब दा, और अपील कीती ऐ कि इत्थै बड्डियां मास्क लाइटां लाई जान नाइट आस्तै बी, क्योंकि लोक सवेरे अर्ली मार्निंग बी सैर करन आंदे न, रातीं बी केईं लोक शामीं सैर करदे न, ते बच्चे बी जेह्ड़े खेलदे न। अगर बड्डियां लाइटां लग्गन, सिंथेटिक ट्रैक बनी जा, ग्राउंड अच्छी बनी जा, ते बच्चे इत्थै खेली बी सकदे न। ते इं'दी अपील ऐ कि विधायक मोहन लाल भगत होर जे अगर लाइटां प्रोवाइड कराइयां न, थोह्ड़ा होर इंफ्रास्ट्रक्चर बधाई ओड़न इस ग्राउंड च, ट्रैक बनी जा, इक बाउंड्री वाल बनी जा, और ओह्दे कन्नै उत्थै लाइटां बगैरा, बड्डियां मास्क लाइटां लग्गी जान, और बच्चें आस्तै समान बी प्रोवाइड अगर होई जा, वालीबाल जां फुटबाल जां जो बी बच्चे इत्थै, क्योंकि बार्डर एरिया दे न, और परगवाल दी इक टाइम पर वालीबाल दी टीम जेह्ड़ी ओह् पूरी मन्नी दी होंदी ही, पूरी बरेती दी, बड़ी बड्डी टीम होंदी ही। में गल्ल करा दा 1984-85 दी, उस टाइम पर जित्थै बी एह् टीम जंदी ही ना, तैलका मचांदी ही वालीबाल दी टीम परगवाल दी। और अज्ज मते सारे लोक फौज च होई गे, कुतै चली गे, लेकिन परगवाल दा इक दबदबा रेहा। क्रिकेट च बी रेहा, क्रिकेट दे बिच बी मते सारे खिलाड़ी, गुड़े मन्हासें दे, राजपुरा दा दर्शन, जां जिन्ने बी लोक ऐ हे, बाल मारदे पता लग्गी जंदा कुत्थुआं आए न। जेह्ड़े 6-6 फुट्टी जवान हे पूरे बार्डर इलाके दे, बरेती दे, अजें बी हैन, मते सारे फौज च न। अगर दिक्खेआ जा ते घरा परतियै इक इक दो दो बंदा फौज च नौकरी करदा ऐ। एह् जेह्ड़ा वीडियो सानूं भेजे दा, एह् बी फौज आह्ले गै बंदे न उत्थूं दे, जेह्ड़े फोर्सेस च कम्म करदे न। ते मोहन लाल जी, थोह्ड़ा ध्यान देओ इस बक्खी, इस ग्राउंड गी थोह्ड़ा डेवलप कीता जा, ताकि बार्डर इलाके दे यूथ गी होर थोह्ड़ा उ'नेंगी इक जेह्ड़ी बूस्टर डोज ओह् बी लब्भी जा थुआढ़े आह्ली साइड दा। समान अगर तुस प्रोवाइड करवांदे ओ ते वीडियो उ'नें भेजे दा, वीडियो दिक्खो। जिंदाबाद। एमएलए मोहन लाल जी जिंदाबाद। बड़ा बड़ा शुक्रिया अदा करने आं अज्ज विधायक मोहन लाल हुंदा, जेह्ड़ा इत्थै बड़ी जल्दी उ'नें एक्शन कीता कि जित्थै ग्राउंड बिच लाइटां दित्तियां जेह्ड़ियां न। और अस एह् बी अग्गें गुजारिश करने आं कि इत्थै बड्डियां फोकस लाइटां जेह्ड़ियां, ओह् जेह्ड़ी स्टेडियम आह्लियां लाइटां न, ओह् बी इत्थै दो चार जेह्ड़ियां प्रोवाइड कीतियां जान, ताकि जेह्ड़ा इत्थै ग्राउंड च साढ़ी माता भैनां, साढ़े बजुर्ग, नौजवान जेह्ड़े इत्थै सैर करदे न, क्रिकेट खेढदे न, वालीबाल खेढदे न, उ'नें कोई न्हेर सवेर च कोई परेशानी निं आवै। अस मोहन लाल हुंदे अग्गें इक गुजारिश करने आं, उ'नें जद जद बी असें उ'नें यूथ वास्तै उ'नें कम्म दस्सेआ, उ'नें बड़े जल्दी बाकी कम्म उ'नें छड्डियै पैह्लें यूथ वास्तै उ'नें जरूर अग्गें इ'नें कम्म कीते दा ऐ। अस फिर बी अस उं'दा शुक्रिया अदा करने आं कि इ'यां गै ओह् अग्गें यूथ वास्तै ओह् अग्गें उ'नेंगी लेता जा उ'नें अग्गें। ओह्दे बाद साथियो, अग्गें चलने आं, तुसें लेई चलने आं अस शैह्र दे बिच, जम्मू शैह्र। जम्मू शैह्र दे बिच हालांकि सरकार ने आखेआ एह्दे पर हून असें खबर चलाई खड्डो-खड्ड च, एह्दे च Commissioner Secretary Food and Drugs उं'दे कोल मामला पुज्जेआ, उ'नें आखेआ कि एक्शन लैता जाग। रघुनाथपुरा गली दे बिच इक बड़ी गंदी जगह पर पनीर ते दुद्ध देहीं बिका दा ते लोकें बड़ी ऑब्जैक्शन कीती और एह् सानूं वीडियो उ'नें उत्थूं भेजे दा, वीडियो दिक्खो तुस। ओह्दे बाद साथियो, अग्गें चलने आं, नगरोटा पानी दी बड़ी ज्यादा किल्लत ऐ, बहुत बुरी हालत ऐ नगरोटा च पानी दी। नगरोटा दा ग्रां इक चिल्ला, चिल्ला चा कुलदीप सिंह होरें सानूं वीडियो भेजे दा ऐ कि उत्थै इक सरकारी पानी दी टैंकी ऐ, लेकिन टैंकी च पानी निं ऐ। सत्त अट्ठ घर न जिनें आस्तै एह् टैंकी बनी दी ऐ। जेई कोई वरुण न जेह्ड़े सरूईंसर बैठदे न, उ'नेंगी एह् मते बारी काल करी चुके न, लेकिन ओह् इं'दी काल दा हून जवाब ही निं दिंदे। पैह्लें ओह् कुतै चुकदे हे फोन च, आखदे कि करने आं, करने आं, बाद च मना करियै, ओह्दे बाद च उ'नें जवाब ही निं दिंदे। ते नगरोटा जिसलै बहुत बुरी हालत ऐ, पिछले 6-7 साल दा पानी दा क्राइसिस नगरोटा सब तों ज्यादा चला दा। और लोकें दी एह् डिमांड ऐ कि जेह्ड़े इत्थै पीएचई दे अधिकारी न, कम से कम एह् थोह्ड़ा तरीके कन्नै कम्म करन। अगर एह् टैंकी इत्थै बनी दी ऐ, चिल्ला ग्रां च सरूईंसर बैठदे न जेई हुंदे, ते थोह्ड़ा संज्ञान लैओ भाई, जाओ उत्थै दिक्खो जाइयै, सत्त अट्ठ घर न, अगर टैंकी बनाई दी सरकारी ते पानी क्यों निं पुज्जा दा? और पीएचई कमिश्नर सैक्रेटरी तक्कर एह् लिंक अस भेजगे कि बकायदा जाइयै गल्ल करन और दिक्खन, जेह्ड़े उत्थै जेई लग्गे दे न उं'दे कन्नै गल्ल करियै इस पूरे मामले दा संज्ञान लैता जा और इं'दे सत्तें अट्ठें घरें च पानी जेह्ड़ा एह् जल्दी पजाया जा। नगरोटे अग्गें तुसेंगी पता ऐ, फिल्टर प्लांट बी लग्गे दा, मते सारे करोड़ां रपेऽ लग्गे दे न, लेकिन पानी दी कमी नगरोटे चा अजें तोड़ी खत्म निं होई। तो साथियो, एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो वीडियो मुद्दे। कल फ्ही मिलगे नमें एपिसोड च। प्रोग्राम गी शेयर जरूर करेओ।